आज तो कई कांड होते होते बच गए। राम राम जी सारयां ने। मेरे उठते ही बाबू भी उठ लिया था पीछे पीछे। फिर मर्दा ने बोला, "मम्मी आ जाओ कमरे में।" मैं उठ लिया, रुक्के मारा था। फिर मैंने आके इससे पजामी बदली, फिर इससे मैंने टोपा पहराया। फिर मम्मी ने बोला, "बाहर चलो दादू के पास, दादू के पास, दादू का लाडला है, दादू के पास जाओगा।" मैं बाय कर दे, इन्हें बेरा था कैमरा चाल रहा, तो इसने सब तै बाय कर दी। फिर थोड़ी देर खेला, फिर इन्हें दादू धोरै छोड़ा, मैं ऊपर आ गई। फिर मैं चूल्हा साफ करया, झाड़ू लगा कर ने रसोई में तो पोछा लगा दिया। आज माँ वास्ते खीर बनेगी। फिर मैंने लगे हाथ झाड़ू मार दी थी छत पे ते भी, क्योंकि हवा चल रही थी दो तीन, रेत ज़्यादा हो रहा था, तो मैंने लगे हाथ मार दी झाड़ू। फिर माँ जी आ गई थी, माँ जी ने खीर बना दी। फिर लगे हाथ मैंने पैड़ियां में ते भी झाड़ू काढ़ दी थी। पैड़ी में झाड़ू करने के बाद अपने कमरे में आकर मैंने साफ सफाई करी और झाड़ू लगा दी। फिर किचन में जाकर ने मैंने आलू की टोकरी साफ कर दी, जिसमें पहला थे, दोबारा बदल दी मैंने टोकरी। फिर माँ जी ने अपने वास्ते का प्रसाद बना रखा, तो बच्चा तो दिया, उन्हें तो खाया नहीं, उन्हें मेरे ते कटोरी पकड़ा दी, बोले, "मैं नहीं निपटाऊंगी इसने।" फिर मैंने बैठ के खाया। फिर प्लाट में जाके तो चूं घलण लाग रहा था। फिर मैंने सारे डांगर बाहर काढ़ दिए, जूण लाग रहा नाली पे खड़ा खड़ा, "मम्मी खुद ही ले ले।" फिर मैं गोबर सामने लाग गई, सामने ना दिया था मैंने। फिर यो बिठा दिया खोर में, "ले तू इसमें जी सी ले।" फिर वो चाल कदे कदे बूढ़ी माँ से चल कर मम्मी। फिर मैंने इनका दलिया धर दिया था भैंसा का, देखण लाग रही भैंस, मेरा खाना धरण लाग रही है। घर आकर ना फिर मन्नू बोले, "मम्मी तेरे लिए मालिश करूँगी सिर में, मेरी बेटी की ध्यान रख।" फिर उसने मेरे सिर में मालिश करी, चाय बनानी धर दी थी, उफल गई थी, बाहर आ गई, यो कांड होता है बच गया था। फिर कहा चाय पी के चले गए थे, किसी के कथा करवा रखी थी वहाँ। फिर आज हमारा गाजर पाक बनेगा, मैंने छील छाल के धो दी थी। फिर मैंने इनकी कसण की तैयारी कर ली थी। 1 घंटे में तो एक कसी गई थी, रगड़े गई, रगड़े गई, पूरा 1.5 घंटा लग गया। फिर मैंने इनकी जो डाटल थी, वे मैंने खुर में धर दी थी, वे खा लेंगी भैंस। फिर पापा ने आने के बाद ये चढ़ा दिया था कढ़ाई। फिर हमारा बन गया था गाजर का हलवा। आपने वीडियो कैसी लगी हो तो शेयर और लाइक ज़रूर करके।